जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहां आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी के भोजपुरी के सुपर हिट जोड़ी जौना जोड़ी के नाम बा सुपर स्टार खेसारी लाल यादव जी और सुपर स्टार अदाकारा अक्षरा सिंह जी। भैया खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के जोड़ी एक बार फिर से धमाल मचा दिला बा, एगो रिकॉर्ड बना दिला बा। जी हाँ भैया, ये लोग के फिल्म जौन की लास्ट जोड़ी वाला फिल्म रहे जौना फिल्म के नाम रहे दिलवाला। जी हाँ भैया, ये फिल्म में वो गाना रहे कौन भतर कटनी भतार के फसौला। जी हाँ भैया, जेमे खेसारी लाल यादव जी साड़ी पहन के डांस कैले बड़े स्टेज टाइप के में वीडियो आप लोग के देखे के मिली, जेमे अक्षरा सिंह जी और खेसारी लाल यादव जी के झलक आप लोग के देखे के मिली। जौन गाना 100 मिलियन व्यू क्रॉस कर गिल बा वेब म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पे। जी हाँ भैया, यूट्यूब के दुनिया में 100 मिलियन व्यू के क्लब में इहो गाना जाके शामिल हो गइल बा, जौना गाना के नाम रहे कौन भतर कटनी भतार के फसौला। रोज सेजिया रहता उपवास से कई गो टाइटल से गाना के पेश कर गिल बा, लेकिन ये गाना के वेब म्यूजिक भोजपुरी पे डालल गई रहे जौन की 100 मिलियन व्यू क्रॉस कर गिल बा, जेमे खेसारी लाल यादव जी और अक्षरा सिंह जी आप लोग के देखे के मिली हन। तो आप लोग के कैसा लागल रिपोर्ट जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताई जा, लाइक शेयर कमेंट करी जा और खेसारी लाल यादव जी के और दिलवाले फिल्म के और ये गाना के टीम के बधाई भी आप लोग दे सकत हैं जा। नीचे कमेंट सेक्शन में लाइक शेयर कमेंट करी। मिलत अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक जुड़ जाइए भोजपुरी फैंस क्लब से। वीडियो के नीचे दियल गई लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबा के घंटी वाला बटन दबा के सबसे पहले भोजपुरी की खबर पाई जा, देखी जा। जय भोजपुरी।